चीज जमा करते साथ बड़ा खुश हो गे मैं हा। काबर खुश हो गे, एती देखा, गाड़ी तुरंत लग के खाली होय सकत हो। साफ होके चालू हो गे गाड़ी, थोड़ा सा सामने माल बचथे दे तीर तीर में, देख सकत हो। सर पुल ला जस्ट पार करे हन, पटेल ढाबा में रुके हन। अब एती हमर हीरो भाई राम देख सकत हे देवा। त संगवारी नहा वहा के रेडी हो गेन हमन। त नहान ते जगह ल देख सकत हे, मस्त हे पानी ह, नहीं आ रही। त बोर चलत हे भाई, देख सकत हो। एती गोलू चंद्रा जी हीरो बन के कदे एकर लिए। संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ आज के हमर ब्लॉग में आप सबके स्वागत हे संगवारी हो। ब्लॉग एती देख सकत हे, हीरो बंदा हवय मोर भाई नरेश, अउ ओती हवय राम भरोस रंभा। अउ संगवारी हो, समय अभी हो गे 12, थोड़ा लेट से चालू होथे, काबर कि सुबह सुबह इहाँ आ गे रहेन, तब सोते उते रहेन, रात के नींद भी पूरा करना पड़थे, नहीं गई? तब एदे पर्ची उर्ची ला बतात हन कहिस अंदर से प्रोग्राम कुछ भी ही, तेला बतात हन कहिसे गाड़ी अंदर वंदर, फिर खाना वाना बनाबो कहें, तो बतात हन कहिसे गाड़ी घोड़ा देख सकत, बढ़िया गाड़ी घोड़ा चलत हे, पूरा कंपनी ने एती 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 नवदुर्गा हे, रूपंधम हे, ठीक है। एनआर इस्पात तो ममा करा छूट गे ना, ममा चल दिस एनआर इस्पात में संगवारी, वो भग्गू हा एनआरवीएस चल दिस, हमन रायगढ़ इस्पात आ गेन, अब ममा हा एनआर इस्पात जस्ट बगल में ही मेरा। तब जो भी प्रोग्राम हे आगे बतात हन संगवारी हो, अंदर वा जाबो, खाली वाली करके सीधा जहाँ मैं घर खाली खाली त्योहार वा मान के फिर लोडिंग चलही। अब 2 से 3 दिन घर में, घर परिवार के संग मान के चला, समय बिताना हे अउ एंजॉय करना हे, गाँव घर में घूमना फिरना हे, कैसे यार मस्त। अउ सबसे जरूरी बात, गाड़ी के अंदर ला हमन ला कलर करना हे 2 दिन के, तो ही समय हमन के एक दिन धोआबो, एक दिन ओला रगड़बो का देवा, तेकर ला प्राइमर मारबो, फिर कलर मारबो, जतना हो सके अपन तरफ से कोशिश करबो का देवा। बाकी ये दे देखा, ये दे लाल लाल दिखत हे, मुरचा चरे हे दे सब, एमन सब कलर होही संगवारी हो बढ़िया। एहू मन हे दे बगल मन म, ये दे देख सकत हे, एला प्राइमर नहीं मारे, असने पॉलिश मार दे हे बॉडी गैरेज म। तेला हमन प्राइमर मार के पॉलिश मारबो। संगवारी हो, एक ठा खुशी के पल हे, नहीं गई? देख सकत हे हमर हीरो भाई नरेश अउ सरपंच के गाड़ी ल चलाथे। सरपंच बोलत रहिसे कि कुछ माल भर के आ जाओ ककना का। पहली तो मैं बोले कि फिर भरबो, फिर रायपुर में फंस जाबो, कोई मतलब नहीं है। साल भर के तिहार है, घर परिवार ला भी देखे बर लागथे। ई दिन के तो इंतजार करत रथे घर परिवार के मन कि तिहार बार बाही, 2-4 दिन समय बिताही घर में ककनी का। त कैसे लागत तोला? एक नंबर, खाली खाली जाएंगे रात तक घर। अगर रात रही ना संगवारी हो, रायगढ़ ला हमन ला निकलत ला अगर 6 बजे से पहली मतलब घर पहुँच जाई हमन, 6 बजे मतलब ज़्यादा से ज़्यादा 8 बजे रात तक, 8 बजे रात तक अगर घर पहुँच जाथन त ठीक है, नहीं पहुँचबो त फिर चंदरपुर के आगे गुड़ेली ढाबा में सुतबो रात के, सुबह जाबो। कार कि अभी 2 से 3 दिन बचे होली है, मारपीट अभी आयन तक खमरिया में पथरा मारत रहिस गाड़ी ला, तो ओकर से अच्छा है गाड़ी के सेफ्टी ल देखना है, हमन ला घरे जाना है, ओमे लगा 40-50 किलोमीटर पर ही, नहीं का? क्या बतात हन, अभी तो खाली वाली कुछ प्रोग्राम नहीं बताए संगवारी हो। दादा जबर तेंदवारी हो, देख सकत हो, ये पहली बार नया जमाना के एकदम लागत है। त संगवारी हो, जस्ट है तो देख सकत हो, पर्ची मिल गए हमन ला करेवा। अंदर करा, अंदर के करो गाड़ी का है तो देख सकत हो, गार्ड भैया गाड़ी अंदर करो करके जात करके गाड़ी अंदर करत हन संगवारी। आगे बतात हन कतेवा खाली वाली, एहू मन के देख सकत हो गाड़ी स्टार्ट हो गए। त संगवारी हो, खाली होही ते मेर तो पहुँच गए कतेवा। देख सकत हे, 518 माल है इच्छा। अउ वह मेरा देख ठो गाड़ी है, हमन के आगू में घुसिस हे ना, ते हो मेरा साफ होथे, खाली हो गो हे। भैया न बताइस हे, देख सकत हे, खाना खात हे मन, शिफ्ट विफ्ट चेंज हो हे जैसे लगत हे। तब जात हन पर्ची उर्ची ल जमा करे, जैसे देख सकत हे, ये देख सकत हे, ई कोती हे ऑफिस, जा पर्ची ल जमा कर दे कहिसे, त जात हन मैं। अभी नरेश मन तो आए नहीं कतेवा। तो संगवारी हो, पर्ची जमा करते साथ बड़ा खुश हो गए मैं हा। काबर खुश हो गए, एती देखा, गाड़ी तुरंत लग के खाली होय। एती हूँ मने रहे, बत्ता उत्ता तिरपाल विरपाल खोला थे। एती नरेश भाई ऊपर में चढ़े, देख सकत हे, बड़ हेल्प करे हे उहू मन मोर। तिरपाल विरपाल बत्ता सत्ता सट ल खोले लगिस हे। सब खाली वाली तो हो तो संगवारी हो, अच्छा लगिस, जल्दी घर पहुँच जाओ। अरे तो लेबर मन हवे, देख सकत हे, देवा बैठे हे बेचारा मन, जल्दी खाली होही त साफ वाफ करबो कहत हे। नरेश भाई उतरत हे गाड़ी में, देख सकत हे, देवा मतलब खाली वाली होही त हमर लगाबो संगवारी हो। त संगवारी हो, एती देख सकत हो, साफ होके चालू होगे गाड़ी, थोड़ा सा सामने माल बचथे दे तीर तीर में, देख सकत हो। अरे देख सकत हो, देवा पॉलिश नहीं होय त मोर गाड़ी के डाला ल कैसे होथे देवा। एकरे सेती प्राइमर मार के पेंट मारना है, ओकरे लिए घर जात मैं ज़्यादा करके। खाली खाली। एती तो नरेश के गाड़ी लगत हे कदवा, मशीन रेडी हे, और नरेश खड़े हे, देख सकत हवा, गाड़ी लानत हे, देख, गाड़ी आगे मन के लगात हे। तब तक मोरो साफ हो जाही, तहाँ हटाहाँ, त एमन लगही गाड़ी कदवा। त संगवारी हो, खाली वाली करके निकल गए, अच्छा लगिस हे। तो देख सकत हा, गाड़ी खड़े हे। एती संगवारी, मैं आउट करवा जात हूँ, लाइसेंस देन भैया। लाइसेंस मांगत हे? हाँ, लाइसेंस मांगथे ना, आउट करवा दे। तो मैं तो देख गेट हे संगवारी हो, खाली वाली करके निकले हन। कोंदाराम स्टोर जात हे, गेट पास बनवाए, गाड़ी को निकाल लो, फिर स्टोर चले जाना, पेपर दे देना, फिर चले जाना करके बोलिस हे कदवा, नहीं गा? हाँ गा। एती हवा हमन के। तब संगवारी हो, सफर तो जारी रही घर तक के लिए। अभी रायगढ़ के नो एंट्री 3 बजे खुलही, 2 बजिस हे संगवारी हो, 2:15। रायगढ़ ला पार करना हमन के जरूरी हे, नहीं गा? भात साग से छूट जाए कम। भात साग नहीं गा। तो? त सारंगोगढ़ के नो एंट्री पार करना हे, हुल देख तो 5 बजे फेर लग जाही। हाँ। त टेम करबो एती ला तो ओती घला आ जाबो। त संगवारी हो, 5 बजे फिर सारंगढ़ म नो एंट्री लग जाही। अउ रायगढ़ से सारंगढ़ की दूरी हे 50 किलोमीटर, 1 घंटा लगभग लगबेच करही, नहीं गा? एती लेट करे तहाँ गए, तेकर से अच्छा हे संगवारी हो, ढाबा वाबा म ओती देख लेबो, गुड़ेली सुड़ेली के ओती ढाबा म खा लेबो संगवारी हो, नाश्ता पानी हल्का फुल्का, दाल रोटी। तभी तो सफर जारी रही रायगढ़ ला चंदरपुर, सारंगढ़, सरसीवा, भड़गांव होत घर अपन। आगे ये देख सकते हो, स्टार ढाबा हे देवा, ये गेरवाली गायचर और लीलन शोरूम हे मेरा, ये देख सकते हो, पार्किंग में गाड़ी लगे हे, हमन के गाड़ी लग गए हे, नरेश अउ मोर। किसे नरेश? हाँ भैया। देखत हस, घर जात हन कहिके टी शर्ट दुनियादारी नवा नवा पिन डारे हे, आज स्टार धर्म कांटा लिखाए भी हे 100 टन के। तो जात हन दे मेर संगवारी हो, ढाबा हे, खाना भी जरूरी हे, दिन भर के खाए नहीं हन, भूख लागत हे। नहीं यार नरेश? हाँ भैया। त संगवारी हो, ढाबा म देख सकत ह, बढ़िया बनाए हे, अंडा भुर्जी तरी गरम गरम, तंदूरी रोटी, एती अचार दे दे हे, प्याज हे, ठीक हे। चल नरेश, शुरू कर। हाँ। कैसे लागत बता। कैसे? झार वार? झार हवा हल्का। हल्का? तो संगवारी हो, खाना वाना खा के आगे बता दो कदवा, भूखो लागत हे, दिन भर के खाए नहीं रहन कदवा। अब एती देख सक, मोरो तो आगे हे, बताए हे ना आप मन ला। नहीं गा नरेश? खाओ आके आगे बता। चंदरपुर ला जस्ट पार करे हन, पटेल ढाबा में रुके हन। अब एती हमर हीरो भाई राम देख सकत हे देवा। ओला बड़ा, ओला, ओला। अउ ओकर ये दे गोलू चंद्रा जी सलोनी कला वाला के हेल्पर जात हे सीताराम, सीताराम मन्नी का? सीताराम अउ चंद्रा ट्रांसपोर्ट, अउ आदर्श हे, हमर गाड़ी वो मेर हे, देख सकत। अरे देख सकत ह, पूरा डिफाल्टर आदमी हे सलोनी कला के। नहीं, पूरा डिफाल्टर से भी डिफाल्टर हे, कैसे गा? चंद्रा जी, सब ठीक था? हाय। त संगवारी, नहा वहा के रेडी हो गेन हमन। त नहान ते जगह ल देख सकत हे, मस्त हे पानी ह, नहीं आ रही। ये तो बोर चलत हे भाई, देख सकत हो। एती गोलू चंद्रा जी हीरो बन के कदे, एकर लिए ना संगवारी हो, डौकी खोजना हे। चंद्रा ए, सलोनी कला ए, एक ठा बेटा अस नहीं गा। अउ 3 एकड़ जमीन हे, दू तल्ला घर हे कदे वहा। एकर लिए अभी नहीं खोजन हे, रनिंग में हे ना गा। हाँ। अरे संगवारी हो, सामान वामान ला धरत हन कदे वा। गोलू लजा जात हे संगवारी हो, थोड़ा लचकुरहा हे ना गा। हाँ गा। त एती देख सकत ह संगवारी हो, दिनेश चंद्रा वाला चंद्रा ट्रांसपोर्ट, अउ एकर बॉस हे कदे वा राम, ओदे नरियर अगरबत्ती पूजा पाठ करत देख सकत ह। बढ़िया डौकी मांगबे गोरी, हाय। आ तोर ह कसना रही जी? मोर ह कारी रही रे। कारी रही? दे दे। एती ये देख सकत ह, आदर्श वाला चलाथे हमर गोलू भाई हा। नहीं गा, ठीक हे, एकरो गाड़ी हा, हमन के एती हे, देख सकत ह संगवारी हो, गाड़ी। त संगवारी हो, 7:30, 8 बजे खुलही नो एंट्री कदे वा, अभी 6 बजिस हवय। सारंगढ़ के नो एंट्री हा। तब तक यदि आगे हम देखत हन प्रोग्राम, खाना वाना के बनाबो, नहीं तो घर में जाके खाबो संगवारी हो। संगवारी हो, घर में तो आगे मैं ह, एती मोर बिल्लो रानी खड़ा होके देख सकत ह। एती घर ती लइका मन सूत गे हे, तेकर नहीं तो आ जातिस गेट मेरा। खड़ा होगे मोर बिल्लो रानी के हाथ रहे। तो अबे मेरे तो लगभग कदे वा 6 तारीख तक खड़ा रही गाड़ी ह। हे विश्वकर्मा, तोर वजह से मोर घर परिवार रोजी रोटी चलत हे, कोई भूल चूक होही क्षमा करबे विश्वकर्मा भगवान। तब बिदा ले डाले अपन बिल्लो रानी से, देख सकत हव मैं। अब अंदर जात हव। ये दे हमर मेन मुखिया, घर के रखवाली करने वाला भोले बाबा। हे भोले बाबा, तोर वजह से मोर घर परिवार रोजी रोटी चलत हे प्रभु, जसने छोड़ के गे रहे मोर घर परिवार ला ओसने राखेस, तेकर लिए तोर कोटि कोटि धन्यवाद प्रभु। जय श्री महाकाल, शिव सदा सहाय ते सांब सदा शिव। त काय सब्जी बनाए हे जी? ठीक है। कति मेर, लसुनिया भाजी दार। कति मेर खाहा था? एती देख सकत ह संगवारी हो, चुन्नू मुन्नू मोर सूत गे हे दोनों ह कहत रहा। त ये ह तो फेर जागत हे बिचारी ह, ठक ले मारे हे दरवाजा ल, फट ले खुल गे हे ना जी, हैं? हाँ। तो संगवारी हो, सब्जी तो बनाए हे हमन यहाँ चिकन कलेवा ना जी। अब कैसे करिहा, खाना भी जरूरी है। बताए ना आप मन ला, दिन भर में तो दोपहर में खाना खाए हन ढाबा में, अंडा भुंजी तरी रोटी, खाना निकलत हे, देख सकत हे वो। तो संगवारी हो, एती खाना निकाल के देख सकत हो, चिकन बने हे। तो देख आए जी, सुनसुनिया भाजी दार। सुनसुनिया भाजी दार बनाए हे कलेवा। ये देख, शुरू करा हे मैं ह। ठीक है, एक नंबर। अब देखा तो संगवारी हो, रायगढ़ ला खाली करके घर आए हन। गाड़ी ला, कल के हमन के ब्लॉग रही, गाड़ी के सब सामान ला उतारना है घर में, फिर गाड़ी ल धोवाना है मस्त। गाड़ी ल धोवाए के बाद रेत माल म घसबो डाला ल अंदर ला, ओकर बाद प्राइमर मारबो, फिर पॉलिश मारबो, अंदर के एंगल फेंगल मन, पॉलिश मन उधड़े हे, ते सब ल मारबो। का बरसात म मैं गाड़ी निकाल रहे हैं, सीधा गाड़ी निकलिस हे अउ पानी पर के गाड़ी म, त पॉलिश भी अच्छा से जमे नहीं रहिस हे, तेकर नाम से कई जगह पॉलिश उधड़ उधड़ गे हे। तब हमन तो पेंटर नियन जैसे अपन से बन जाए बरस म सुधारे के कोशिश करबो, अच्छा बनाए के। त कल के ब्लॉग तो मजा ही संगवारी हो, हो सकही त ये सब बूता ल करके शाम के मोर बेटी जो ससुराल में रथे न कुक्कू, ओला लाने जाहूँ। रात के वहीं रुकिहा, फिर परसों सुबह लेके आहाँ ओला। तब एती खाना पीना चलही मोर संगवारी हो। मिलथन कल बहुत जल्दी नया ब्लॉग के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, मया दुलार बनाए रहिए संगवारी हो।